अस्सलाम वालेकुम दोस्तों अवां जो गज़ल पेश कयां थो पियो। चितो कंहिंजे खिलण खे प्यार न समझो, मुर्की मिलण के इज़हार न समझो। कंहिंजे खिलण खे प्यार न समझो, मुर्की मिलण के इज़हार न समझो। रखी दगा दिल में दोस्ती कन पिया, रखी दगा दिल में दोस्ती कन पिया। हर माण्हूअ खे पंहिंजो यार न समझो। कंहिंजे खिलण खे प्यार न समझो, मुर्की मिलण के इज़हार न समझो। करे कावड़ तो अगर कोई प्यार में, करे कावड़ तो अगर कोई प्यार में, उन कावड़ के तकरार न समझो। कंहिंजे खिलण के प्यार न समझो, मुर्की मिलण के इज़हार न समझो। चितो मजबूरी खां करे को वेसकारो, हाँ मजबूरी खां करे को वेसकारो। उन वेसकारे के सिंगार न समझो। कंहिंजे खिलण के प्यार न समझो, मुर्की मिलण के इज़हार न समझो। कंहिंजे खिलण के प्यार न समझो। चितो जानीअ जी जुदाई में पियो रोए सनावला, जानीअ जी जुदाई में पियो रोए सनावला। हिन बेवस बलोच के बीमार न समझो। कंहिंजे खिलण के प्यार न समझो, मुर्की मिलण के इज़हार न समझो। कंहिंजे खिलण के प्यार न समझो।